झोलड़ा रा बाबा की जय। नागौर ने झोलड़ो गांव है, हरिराम जी री धाम है। ब्राह्मण कुल में बाबो जन्म लियो है और सब जाति नाति री कोई कोनी बाबा रे भेदभाव, सब रो संकट काटे। सच्चो परचो है बाबा रो, माने तो हाथों हाथ परचो है बाबा रो। झोलड़ा रे मायने बाबो जन्म लियो। बाबा 5 साल का बाबा, जणा कोई संत महात्मा पधारिया, संत महात्मा कने गया, रात का जागण हो, बाबा जागण में गया, जागण में गया, जागण संपूर्ण हो गयो, लोग प्रसाद ले ले आप आप घरे गया परा। हरिराम जी बापजी बठे विराजमान दिया। तो वे महाराज पूछ्या, संत महात्मा आयोड़ा के भाई हरिराम, तू कोनी क्यों गयो? थारे गांव रा लोग सगळा ही गया परा, तू लारे क्यों रियो? तू बालक है, डर जाई, तू घरे जा परो। जणा हरिराम जी जाय परा उठ रे महाराज रे चरणां में प्रणाम करियो और बोलिया कि महाराज, मैं घरे तो पछे जाऊं, पहली मने आप है जको एड़ी विद्या देवो, जको मारे अठे झोलड़ा गांव रे मायने, धोरां रे मायने सर्प देवता घणा रेवे, तो सर्प देवता ने माने एड़ो मंत्र देवो, जको मैं केरी सहायता कर सकूं, तो मारो जीवन सफल हुवे। तो वे महाराज कियो कि भाई हरिराम, तू अच्छी बात पूछी है, मैं तने वो मंत्र देऊं। मंत्र दियो, कोई ने सर्प खा जावे तो आ नहीं कहणो खाई गयो, आ कहणो कोनी खायो, कोनी खायो, कोनी खायो। तीन बार कह दीजे, वे सर्प रो जहर उतर जाई। मैं तने आ विद्या देऊं, आ विद्या थारे कंठा रही, और तू भगवान को भजन करीजे, और जात पांत रो राखी मती ना, और कोई रो लेन देन को राखी मती ना, मन मायने आ मती राखी, कदी अहंकार लाई मती ना कि भाई मैं करियो, तो ठीक हुई गयो। हनुमान बाबा री ध्यावना करीजे, हनुमान बाबा री ध्यावना करी, हनुमान बाबा रे नाम री भभूति दे दीजे, आवे जावे जका ने। तो हरिराम बाबा ने कियो बे महाराज, हरिराम बाबो हनुमान बाबा री तपस्या करन ढूका। अबे लोग सगळा गया परा कर गया। तो पिताजी भाई पूछे कि भाई मारो हरिराम कोनी आयो, हरिराम कोनी आयो। तो दिन हो गया पछे बापजी घरे जावण ढूका। भाई मिलगा सामा मांगीलाल जी। पूछे, अरे भाई, रात का सिद्ध गयो, कठे रियो? कि मैं संगत में गयो। संगत में गयो, आपां को काम थोड़ी, आपां ब्राह्मण खोलियो है। और संगत में तो हर कोम आवे, बाण भेळो पाणी पीवे, बाण भेळो चाय पाणी पीवे, बाण भेळो एक आसन पर बैठे, आपां को कर्म वो नहीं है, आपां उजर कौमी हाँ, तो बाण भेळो नहीं जार बैठनो। हरिराम जी कियो कि मैं तो सत्संगत मायने गयो, इमें कोई पाप कोनी। हाँ, ठीक है। हरिराम जी महाराज ने वे संत महात्मा आपरा चेला बना लिया, गुरु मंत्र दे दियो। महाराज गुरु मंत्र ले लियो। गुरु मंत्र लिया रे बाद माने हाथों हाथ ही परचो हुयो। हाथों हाथ ही परचो यान हुयो कि बाने पिताजी भेज्या खेत, खेत रे मायने जा परा खेत मायने सोईगा, कोई ने चिड़िया ने गाय ने काढ़ी कोनी। जण बाप कियो, घरे आया जण पिताजी पूछ्यो कि भाई काई बात हुई? जण कियो भाई वो तो सत्संगत में पड़ गो। तो बठे खेत रे धोरे माथे झूंपड़ी बांध ली, झूंपड़ी बांध बठे तपस्या करे, तपस्या करे। काका रे बेटा भाई ने नाग देवता डसगा, काका रे बेटा भाई ने नाग देवता डसगा। तो काका उठ परा दिनूंगे ई बेगा बेगा ई भागता फिर रिया है। तो हरिराम जी पूछ्यो, काका जी आज काई बात हुई, आप कठे जा रिया हो? अरे भाई तू कटकारो क्यों दियो सुबह सुबह ही? फेर पूछ्यो, बताओ तो सरी बात, थे आप कठे जा रिया हो? कियो कठे नहीं कहणो, सिद्ध कहणो कि मैं थाने पूछूं थे कठे जा रिया हो? फेर कियो लो तीन बार दे दियो। कियो भाई मैं कठे काई जा रियो हूँ, तू कटकारो दे दियो मने, मारे जको छोरा ने सांप देवता डसगा। के काका जी सांप डसगो थे मारे कने लाओ, हरिराम कने लाओ। हरिराम जी कने ले गया, ले गया जणा ले परा नहीं लाया कोनी, कियो बिने डस गयो, डस गयो जणा कियो के बठी लाया बिना ही बठी झाड़ो दे दियो, हल्को हाथ कर दियो। सांप कोनी डस्यो, सांप कोनी डस्यो, सांप कोनी डस्यो। बे केवे डस्यो, डस्यो, डस्यो। हरिराम जी के मारे झाड़ा रो मंत्र दियोड़ो है, कोनी डस्यो केणो, डस्यो नहीं केणो। अबे बाबा काका ने दे दी भभूति, हनुमान बाबा री। अब भभूति काचा दूध में घोळ काका जी थे पाई दीजो। काका जी घरे गया, घरे जा रे भभूति घोळ पाई, तो वो भाई रो वो सर्प देवता रो जेर उतर गो, जेर उतर गो। जब काका जी के पाछा आर पूछ्यो, काका जी काई जेर उतरियो? के जेर काई उतरियो? बिने कोई मकोड़ो खायो, कोई सांप थोड़ो खायो, जो तू थारो झाड़ो पलियो है, थारी आ भभूति पली है, भभूति तो घणी पड़ी है, चूल्हा रे मायने बाल्टियां बाल्टियां बाहर फेंकां, थारा चिमटियों काई हो, की कोनी हो? तू सचो परचो बता थारो, जणा जाणां। जणे कियो, सिरोही गांव रे मायने, सिरोही गांव रे मायने ताराचंद बाणियो है, बीरे बेटा ने आज 7 दिन पछे सरप डसी, तो वो 7 दिन पछे सरप डसी, अन वो अठे लाई, अन मैं बीरे हलको हाथ करूं, अन वो जिंदो हुई। पछे तो मानो, कि हाँ माना। तो 7 दिन पूरा होते ही सिरोही माने सेठ हा, नाम ताराचंद, बाने बेटा ने रमेश नाम बेटा को, बेने सरप डसियो, सरप डसियो, बे ले परा रे। अब ठोड़ ठोड़ जड़ जड़ थान है भोमिया जी रा, जड़ जड़ फिरे, तो कठे ही कारी लागी कोनी, तांती बांधी तो कारी लागी कोनी, लागी कोनी। जण कुम्हारा की बेटी, जो बठे झोरड़ा री बेटी है, सिरोही में परणायोड़ी है। बा बठे बीरी रमेश री बहू ने कियो, बीरो नाम सीता सतवंती नाम हो। बीने कियो, थारे पति ने जिंदो करणो हुवे तो मारे पीर रे माने हरिराम जी री धाम उगड़ियोड़ी है, बठे जा तो थारो पति जिंदो हो जाई। तेने कियो, आपरे सुसरा ने कियो कि सुसरा जी, थे ओ काम करो, मारी विनती मारी है, अर्जी मारी है, सुणो तो मर्जी थांकी है। तो सुसरा जी बठूं गया, सुसरा जी बठूं गया, जाय परा बाप जी कने गया, और कोई की कहे, कोई की कहे, यान राम जी पूछो, कठे है राम जी बाप जी, बताया, बताया जने कियो कि थे चालो बठे, कि भाई मैं बठे कोनी चालूं, मैं बठे कोनी चालूं। यान थाने मैं आ चिमटी देऊं भभूति री, जो थे मने खोल पा दीजो दूध में घोल। जण वो सेठ केवे कि भाई आ भभूति मैं लेर जाऊं, आगे मने बीरी भभूति करनी है, 3 दिन मरोड़ी लाश मारे घर में पड़ी है। कि नहीं थे विश्वास राखो सेठा, और थाने बेटो जिंदो हो जाई। लेर आया, लेर आए परा भभूति घोल पाई, घोल पाई, लोग हंसिया सगळा कि 3 दिन लाश पड़ी रुखाळे, कदी अच्छी काम तो लगायो कोनी, काई विश्वास किया बैठो है। पत्नी ने जार बेटा री बहू पूछो कि पिताजी आया कोनी काई बाप जी हरिराम जी? के हरिराम जी कोनी आया, भभूति दी है घोल पा दे। भभूति काई नी देवां, 3 दिन तो लाश पड़ी है, इन मने दाग लगाणो है। तो कि नहीं, मैं दाग लगावण कोनी दूं, थे भभूति देवो मने। भभूति दीवी, तो भभूति दी घोल पर पाई, हरिराम जी ने याद करियो, हे हरिराम बाबा, मारा चूड़ा चुंदी री लाज राखीजो बाबा, मारा पति ने जिंदो करो, मारा पति रा प्राण पाछा लावो, पति रो जेर उतारो। तो अबे वो सेठ रो बेटो जिंदो होगो, जिंदो हुयो, अबे मन में खुशी मनाई, खुशी मनाई। जब जिंदो होता पाण बा पत्नी कियो कि पाणी पीऊं नहीं, पहली बाबो हरिराम जी रे चालो, सेंजोड़े हूँ जात देवो। पति पत्नी दोनों आया है, सेंजोड़े हूँ जात दीवे, सेंजोड़े हूँ जात दिए, राम जी रे झोरड़ा रे मायने पुराणी धर्मशाला करायोड़ी है। आज ही बांको नाम है, आज ही बांकी बात चर्चा चाल रही है। तो बाबो घणा ने परचा दिया है, घणा ने परचा दिया है। सच्चा मन करे जका ने राचे। बाबो बहुत ही अच्छी धाम है। पांचम चौथ रे दिन लोग जावे, चौथ रे दिन गणेश चौथ ने लोग जावे, और पांचम चौथ रे दिन जागण देवे, पांचम बाबा रो मेलो भरीजे, पांचम ने शाम का सगळा लोग घर आ जावे। कोई सवा मणी चढ़ावे, कोई सवा सेर चढ़ावे, कोई सवा पाव चढ़ावे, बाबा रे प्रसाद चढ़े। और बाबा रे प्रसाद माने एक बात रो ध्यान राखणो, जलेबी रो प्रसाद नहीं चढ़ाणो। क्यों? बाबो नागां रो देवता है, तो नाग यां आंटादार हुया करे, तो बाबा रे वास्ते प्रसाद रे मायने दूध री खीर चढ़ाओ रे, दूध री प्रसाद चढ़ाओ रे, और ते नुकती है रे, लाडू है रे, जैसे जो प्रसाद मखाना पतासा चढ़ा सको। जलेबी कदी नहीं चढ़ानी, भूल भोले नहीं चढ़ानी, ध्यान राखणो। और काचा दूध हूँ बाबा रे हरमेश अपन घर में दूध आवे, तने काचो दूध ही छांट देनी है। राम जी बाप जी, अंधार उजाला फिरो, मारे चूड़ा चुंदड़ी, बालकां री, मारे पीरां की, भाइयां की रक्षा राखता रहीजो। तो बाबो सगळां रो भलो करे। ए साचा परचा हुयोड़ा है बाबा रा, आ बातां साची है बाबा री। मन में ध्यावे जकां वास्ते बाबो हाथों हाथ हाजर है। एक इरे माथे एक वार्ता है, एक ब्राह्मण को लड़को हो, जको बरसात में, मेह बरसात आती, वो साइकिल लेर बहीर हुयो, तो बाबो सामो मिल गयो बेने। अंधारी रात, घोर अंधारी रात, छोटो बच्चो 12 बरस को जा रियो है, बाबा रा दर्शन करने जाऊं। तो बाबो देखियो तू दर्शन करने जाए, अंधारी रात है, कड़कड़ाट करती बिजली चमके, मेह बरस रियो है, सागे कोई है नहीं, कदे गियोड़ो नहीं, रस्तो जाणे नहीं। जण कियो, भाई तू सीध जावे रे? कि मैं बाबा रा दर्शन करने जाऊं। अरे भाई बाबो थने काई दर्शन करने जाए, मेह अंधारी रात है, साइकिल चलाने आवे नहीं, कैंची चला रियो है, साइकिल बीच में ऊपर और चला रियो है। तो बाबो कियो, भाई मने झोरड़े जाणो है। तो बाबा मने थारी साइकिल में बिठा ले। तो बाबो केवे, वो बच्चो केवे कि बाबा मने साइकिल चलानी कोनी आवे। तो बाबो के ले बेटा मैं चलाऊं थारी साइकिल। बाबो चलाई साइकिल, बच्चा ने लियो सवारी बिठा ली, बाबो ले जार झोरड़ा रे माने खड़ो कर दियो। आगे बीरी माँ गियोड़ी है, माँ उतरी है, जिते वो बच्चो ही बठे उतर गयो। जाय परो पूछे, बाबा, मने मारी माँ कठे मिली? थारी माँ थने परिक्रमा में मिली भाई, जा। बाबा, मारी साइकिल कठे मेलूं? साइकिल होटल वाला ने भोळा दे भाई। होटल वाला ने भोळी, कुम्हार की होटल ही, बिन कियो देख, ई बच्चा री साइकिल गम गई ना, तो था मैं करूँ जेड़ी करूँला। बच्चा री साइकिल की ध्यान राखीजे। तो बच्चा री साइकिल की बहुत ध्यान राखी, बच्चो आपरी माँ जार मिलियो। ये सच्ची घटना हुयोड़ी है। तो सच्चे मन राचे भगवान रो बाबा रे, हरिराम बाबा रो मेला जाइजो, राम बाबा ने मन में ध्याईजो और राम बाबा री चांदनी पांचम रो आपां ने नारियल बड़ो करिया करे, प्रसाद चढ़ाया करे और बाबा री कोई एकासना ही करे तो हरिराम बाबा री धाम मोटी धाम है, वो पांचम रो मेलो भरीजी और सगला ही जाइजो, सगला री मनोकामना बाबो पूर्ण करी। हे हरिराम बाबा, चूड़ा चुन्नी की रक्षा राखजो, बालकां की रक्षा राखजो, अंदर उजाळ फिरो, बहू बेटा की रक्षा राखजो, टाबरियां की रक्षा राखजो। बाबा, थारी आंख्यां चांदनो, म्हारी आंख्यां घोर अंधार। हे हरिराम बाबा, सबरो भलो करजो। बोल जोरदार बाबा हरिराम जी की जय। धोरा री धरोहर रा वीडियो आगे भी देखण के वास्ते ई वीडियो ने लाइक करजो, चैनल ने सब्सक्राइब करजो और बेल आइकन रो बटन दबावणो मत भूलीजो। राम राम सा।